नरसी जी बायां कने जा करके बोले, अरे नानी बाई के मायरा रो भाया जस ल्यो जी। नानी बाई के मायरा भाया जस लेवो। मायरे चालां छां बीरा गाड़ी है तो द्यो। राम जी, मायरा चालां छां बीरा गाड़ी है देवो। गाड़ी जे होती तो नरसी देता तो खराजी। गाड़ी जे होती तो नरसी देता तो खराज। पर पेड़ा बांका टूट गया, बे पिछवाड़े पड़्या। राम जी, पेड़ा बांका टूट गया है, पिछवाड़े पड़्या। पेड़ा तो होता तो नरसी देता तो खराजी। पेड़ा तो होता तो नरसी देता तो खराज। पर पूठ्या बांकी फाट गी, छे टूट गया कड़ा। राम जी, पूठ्या बांकी टूट गई, फाट गया कड़ा। अरे भगत बछल प्रभु सारे सब काज जी। भगत बछल प्रभु सारे सब काम। नानी बाई के मायरा री ठाकुर जी ने लाज। राम जी, नानी बाई के मायरे री ठाकुर जी ने लाज। ओ सीताराम जी ने लाज। ओ राधे श्याम जी ने लाज। ओ जय जय नारायण हरि। नरसी जी अब भायां के लार फिरे। के भाया, नानी बाई के मायरे में जाण को थे भी जस ल्यो। अब बात मायरो करण जावां जो सऊं पहली पोत, आजकल तो के गाड़ियां बुक करे, के फलाणी तारीख ने जावांगा जद कोई गाड़ी बुक कर द्या। अब पहली तो आवागमन का साधन ही ऐ बैलिया ही होया करता। बैलगाड़ी के ऊपर लोग आणो जाणो करता एक गांव से दूसरे गांव। तो नरसी जी सोच्यो के पहली पोत तो साधन जगह पर आपां ने जाणो है, वो आपां ध्यान में करां। अब भाई तो सारा धनवान हा, बां कने घणा ही तो बैलिया अर घणी गाड़ी, पण भाई ने देणो थोड़ी हो। बे तो देखे कि भाई इने दे करके गाड़ी तुड़ाणी थोड़ी है। तो बे के करता है कि जियां एक भाई के कने के गाड़ी ही, तो वो के करतो को नई गाड़ी है आपकी जकी चकाचक गाड़ी रहती ने, बा तो गेल ने खड़ी करके राखतो घर से पीछे ने छुपा के, और घर का आगे टूटेड़ी फूटेड़ी गाड़ी खड़ी करके राखतो। तो भी नरसी जी का भाई हा, जका भी, जका स्वस्थ बैलिया, बढ़िया गाड़ियां ही, वे तो आपके घर के पिछवाड़े में खड़ी करके राखता। और आगे टूटा भांगा पुराना ये गाडूला खड़्या कर राखता, के टूटेड़ी पड़ी है। तो अब नरसी जी का भाई कवे के भाया, मैं कियां देवां, के म्हारे कन तो गाड़ी पुरानी है, टूटी भांगी है, और बांका तो पहिया टूट्या पड़्या। अब नरसी जी ने जो आ बात बांका भाई बता रह्या, जदी एक भाई और बैठ्यो कोई पड़ोसी, वो देख्यो के मेरे से पहिया ने मांग ले। जद वो कवे के भाया, मेरे कन तो पहिया हा, मैं देतो देतो तने, पण देख बांकी तो पूठियां फाट गई, बांको तो वो सोग्यू टूटो भांग्यो है, क्यूं काम को कोनी। नरसी जी कवे के भाई टूटो भांगो ही थे देवो, जिसो है बिसो ही दे द्यो। अब जियां लौकिक जीवन का मायने आपां देखां, के आपां रिश्तो बिसो ही राखां, जके से आपां ने पाछो मिलणे की आस होवे। गरीब से कोई रिश्तो नी राखणो चावे। परिवार में, समाज में जको थोड़ो बहुत निर्धन होवे, जके की अर्थव्यवस्था सही नी होवे, बिसा से दूरी दूरी बणा कर राखे। अब कोई पिसा आरे के घरां से कुंकू पत्री आवे, जब पतिदेव आपकी पत्नी ने बोले कि सुण, कार्ड का मायने 500 के 1000 रुपया घाल ले पान का, और कोई बढ़िया सी साड़ी है तेरे कने महंगी सी, तो घरां है तो ठीक है, नहीं तो बाजार से ल्या करके और चाल देवां। और ओ ही कोई गरीब निर्धन का घरां से कोई कुपुत्री आयोड़ी हो जद तेरे कने है जिसो ही घाल दे, लिफाफा के मायने 100-50 रुपया घाल दे। अब बताओ, सहायता की जरूरत कठे है? जठे निर्धनता है बठे ही तो है। अब आपां कोई गरीब ने, कोई निर्धन ने, कोई कमजोर व्यक्ति ने देस्यां बा चीज तो वो लेकर राजी भी होसी, आपणा ने आशीष भी देसी। पण जठे सलाह की जरूरत नी होवे, जठे लोगां ने ध्यान होवे, कई कई तो धन भी है, आगला गाडा ढुक रिया है धन का, बठे तो जाकर सलाह देसी, ओ हो भाई, इयां करनो चाहिए, थाने इयां करनो चाहिए, सलाह देसी बिना मांग्या। और जठे जरूरत है सहायता की, बठे कोई सहायता नहीं करे। आ लौकिक विधान है, आ कोई एक घर की बात नहीं, आपां सब इयां ही करां, क्योंकि भाई ओ संसार है, ईंके मायने इयां ही चालतो आयो है, आ लोक रीत है एक तरह से। तो अब नरसी जी का भाई भी नरसी जी के साथ इयां ही करे। पण आपणे कने देखो, कई लोग के बहुत ज्यादा धनवान होवे, धनवान होवे जद बे आपको जको धन होवे ने, वो बाने आ ही समझणो चाहिए। स्वामी रामसुखदास जी की कहेड़ी बात कहूँ, मैं म्हारे मन की बात नहीं कहूँ, कि बीं धन का आपां ट्रस्टी होवां, वो आपणा कने अतिरिक्त धन है, वो संपूर्ण जको संसार है, वो भगवान को परिवार है, आपां बांकी संतान हां। अब जियां एक किसान के दो बेटा, दोनों बेटा ने वो 100-100 रुपया देवे। अब एक बेटो तो जावे और घर की कोई बढ़िया सी चीज लियावे, समाज कल्याण में भी 100 रुपया ने खर्च करियावे। और एक होवे जको खाली आपके ऊपर ही उल्टा कामां के मायने खर्च करियावे। तो वो पिता कुण से बेटा ने आपको पाछो बींकी सहायता करसी, पिता और धन कुण से बेटा ने देसी? जको बढ़िया उपयोग करियो बीने ही तो देसी ने, जको पिता को मान सम्मान बढ़ायो बीने ही देसी ने। तो बियां ही समाज कल्याण का मायने देड़ो कोई भी काम होवे ना आपणो, आपणो धन हो चाहे तन मन से कोई भी आपां मेहनत करां, आपां यां सोच ल्यां कोई का ईंट ही आपां उठा के रख दी, तो वो काम भी के है कि फिर भगवान देखे बी चीज ने और आपां ने बींको बहुत बढ़िया फल देवे। तो अठीने नरसी जी भी भायां के पीछे पीछे फिर रिया, भाई बाने बार बार के मायने कहण लाग रिया। अब नरसी जी देख्यो कि भाई ए तो कोई मदद नहीं करे, मदद नहीं करे, तो अब नरसी जी की जिकी लुगाई बा भी नरसी जी ने ज्ञान देवे। के अब के करस्यो, जके करस्यां के, एक बार तो भायां कने ओरू जस्यां, एक बार तो भायां कने ओरू जस्यां। नरसी जी देखे जिसी व्यवस्था हो बिसी ठीक है भाई। तो नरसी जी पाछा भायां के कने जावे, बेलिया मांगे। बेलिया मांगे जो भाई कह देवे कि भाई पिछवाड़े का मायने खड़िया है, तो भायां में तो गोर का मायने खड़िया कर दिया। बेलिया तो नरसी जी गोर में खड़िया। तो पुराने जमाने में के बैल बूढ़ा हो जाता ना, जो बाने अर खेत के बाहर खड़ी कर देता, गांव के बाहर खोल देता बाने जाके। और बठे पे बेलिया आपके बैठा रहता। तो नरसी जी के है के गिण चुण करके पेड़ा बेलिया जका बे आपकी व्यवस्था तो गाड़ी तो तैयार कर ली। तो अब नरसी जी सोच्यो कि भाई एक बार देखा दिखाणी, बेलिया खातर एक बार तो भाई नट गया, पण के बेरो घर में कोई औरू कोई नयो बैल खड़्यो होवे, एक बार औरू चालां आपां। तो नरसी जी भायां के कने जाकर के बोले, अरे बीनण चुनण पेड़ा भेला तो करया जी, बीनण चुनण पेड़ा भेला तो करया। गाडूली तो मिलगी, बेल्या मांगणा रया। राम जी। गाडूली तो मिल गई बोलवान। बेलिया जे होता नरसी देता तो खरा जी। ओ बेलिया होता तो नरसी देता तो खरा। पर ना था, बाकी खोल दी, बे गोर में खड़्या। ओ राम जी, ना था बाकी खोल दी, बे गोर में खड़्या। अरे भगत बछल प्रभु सारे सब काज जी। भगत बछल प्रभु सारे सब काज। नानी बाई के मायरा री ठाकुर जी ने लाज। माय रे, ठाकुर जी ने लाज। ओ सीताराम जी ने लाज। ओ राधे श्याम जी ने लाज। ओ जय जय नारायण हरि। भाई बोले के नरसी, बेल हाथों सरी होता तो तने जरूर देता। नरसी जी कवे के भाया, पेड़ा पाड़ा में टूटा भांगा करके मेरी गाड़ी तो तैयार कर ली, पण मेरे कने बेलिया नहीं है। थाने ओ तो ध्यान है ना, बेलिया किने कवे, हैं? म्हारे तो शेखावाटी कानी सांडियो बोल्या करे बाने, सांड कवे। ध्यान नहीं है थोड़ो सो। तो नरसी जी कवे के म्हाने बेलियां की जरूरत है। भाईबंद कवे तो के सोचां मन में के इने बेलिया दे करके के बाने भूखा थोड़ी मारना है। अब थाने ध्यान है के सांड होवे, बैल होवे, बे कितना शक्तिशाली होवे, बाने तो प्रचुर मात्रा का मायने भोजन चाहिए। तो नरसी जी ने दे करके भूखा थोड़ी मारना है, आ भाई सोचे। अब जियां आपां ग्यारस करां, काल निर्जला ग्यारस है, ध्यान है ना सब भायां ने, वैष्णवां ने जरूर करनी चाहिए। आ 12 महीना की सबसे बड़ी ग्यारस होवे, तो जियां भी हो सके आप निष्ठा से जरूर करीजो। तो अब नरसी जी का भाई सोचे है कि अब के करां, अन तो मना ही करनो पड़सी, तो नरसी जी का भाई बाने मना कर देवे। अब नरसी जी कहे कि भाई अब के करां? तो भाई कहे कि बा गोर के मायने खड़्या है बैल, बठे जा करके तू देख ले, तेरे से होवे तो। टूटा भांगा जे तेरे गाड़ी चले तो बैल ही पुराना चल जिसी। नरसी जी बेलियां के कने जा करके बोले, अरे उठो म्हारा बैलिया थे भजो रामो राम जी। उठो म्हारा बैलिया थे भजो रामो राम। नानी बाई के माहिरा रो साध दीजो काम राम जी। नानी बाई रे मायरे रो साध दीजो काम। थारे तो बेरा नहीं मरबा का दिन आज जी। थारे तो मरबा का नहीं आज दिन आज। नानी बाई के माहिरा रो साध दीजो काज। राम जी नानी बाई के मायरे रो साध दीजो काज। अरे भगत बछल प्रभु सारे सब काज जी। भगत बछल प्रभु सारे सब काज। नानी बाई के माहिरा री ठाकुर जी ने लाज राम जी। नानी बाई के मायरे रे ठाकुर जी ने लाज। ओ सीताराम जी ने लाज। राधे श्याम जी ने लाज। ओ जय जय नारायण हरि। एक जरूरी सूचना। तो अब गाडुली की भी तैयारी होगी, बैलिया भी मिल गया। अब नरसी जी भायां के कने एक बार और जाओ। नरसी जी भायां के कने जाकर के कहे, अरे नरसी जी तो फिरे छे अब भायां के लार जी, नरसी जी तो छे अब भायां के लार। मायरे चालां छां बीरा, हो जाओ तैयार। राम जी मायरे चालां छां बीरा, हो जाओ तैयार। म्हारे तो घरां नरसी घणो छे काम जी। म्हारे तो घरां छे कवे के भाई ठीक है, थे मदद तो कुछ ही नहीं करी। अब नरसी जी का जका भाई है, बे बाने तानो देवे, टेढ़ा बोले। के नरसी तू तो सूरज स्वामी ने सागे ले जा, साधुआं के सागे रवे, म्हे जस्यां तो म्हारो मान कम होसी। अब नरसी जी तो आ सोच करके गया कि भाई परिवार के मायने कोई काम होवे, भात मायरे को काम होवे, तो बीके मायने पूरो जको पीर पक्ष पूरो जावे जदी वो काम सुंदर लागे। आपां कटे कटे देखां मायरा के मायने कित्ता लोग आवे बांके, तो बांको मान ही तो बड़े बा भायां को। तो नरसी जी तो ई खातर परिवार के सागे जावा, बाकी तो बाने ध्यान ही हो के मेरे तो ठाकुर जी है, पहली काम सारा साध्या है, आगे भी साधसी। और बियां भी आपां देखां जगत की रीत है, काम तो कोई को भी बाकी नहीं रवे, काम सगळा होवे। अब कोई व्यक्ति अगर इस संसार से चलो जावे, वो छोटा छोटा टाबरां छोड़ के जावे, कटे कटे माँ चली जावे, कटे पिता चले जावे, तो बे भी भगवान भरोसे ही समझो, पण बे पळे तो है ही, तो काम तो सबका होवे। पण नरसी जी का जका भाई आवे तो टेढ़ा बोले। अब नरसी जी कवे के भाई ठीक है, थे सागे नहीं चालो, पण अब म्हाने क्यूं तो देवो, कन जावे। बे आपकी कोशिश नहीं छोड़ रहे हैं। और आ कोशिश प्रत्येक भाई ने करनी चाहिए, बहन ने करनी चाहिए कि रिश्ता जितना ज्यादा आपां निभा सकां ने, बित्ता निभाना ही चाहिए। नरसी जी पाछा भायां के कने जावे। नानी बाई के मायरा रो भायां जस ल्यो जी। नानी बाई के मायरे रो भायां जस लेवो। साथे नहीं चालो तो एक एक कापड़ा तो दो राम जी। साथे नहीं चालो एक कापड़ो देवो। म्हारी तो नहीं छे नरसी 1 टका की पूछ जी। म्हारी तो नहीं है नरसी 1 टका की पूछ। अरे भायां के भरोसे तू तो क्यों मुंडाई मूछ राम जी। भायां के भरोसे तू क्यों मुंडाई मूछ। भाई कवे के नरसी, अब नरसी जी बाने के कह्यो जाके, के भाया थे सागे नी चालो तो कोई बात कोनी, पण एक एक कपड़ो तो देवो, कोई धोती कब्जो कीं तो देवो, थारे कने है जको कपड़ो तो देवो। तो भाई कवे के भाया जद तने बेरो ही हो के तने भात मायरा आगे भरना है भविष्य में, तो मूछ मुंडा के मोडो क्यों बण्यो? म्हारे भरोसे बण्यो के मोडो? अब कर तेरो काम। नरसी जी कहे, ज्यादा बातां तो करो मत, मैं कोई थारे भरोसे मोडो नी बण्यो, वो तो म्हारे ठाकुर जी के भरोसे मोडो बण्यो। म्हारे तो सारा काम म्हारा ठाकुर जी करसी, मैं कोई थारे भरोसे नी हूँ। नरसी जी कवे, अरे साधुड़ा री टहल करीजो, चालो म्हारे लार जी, साधुड़ा री टहल करीजो, चालो म्हारे लार। अरे मायरो भरेगो म्हारो सरजणहार राम जी। मायरो भरेगो म्हारो सरजणहार। काहू के भल भजन है, काहू के विश्राम जी। ओ काहू के भल भजन है, काहू के विश्राम। व्यास भरोसे कुंवरी, सोवां पांव पसार राम जी। व्यास भरोसे कुंवरी के सोवत पांव पसार। नरसी जी कहे, म्हाने कोई की लोड़ नहीं है, म्हारे तो ठाकुर जी हाजिर बैठे हैं, सारो काम कर देसी। और थे भी सब जद भी कोई काम होवे, हृदय में सच्चो भाव रख के, पूरो भरोसो राख करके, अगर एक बार कह देसी ना कि म्हारे तो ठाकुर जी है, बे ही करसी, तो फिर देखो, थे सोचो कोनी बीं से ज्यादा बढ़िया थारो काम होसी। एक बार, एक एक बार जीवन में सब इयां करके जरूर देखियो। लोग थाने पागल कहसी, पण भगवान को काम करे जद लोग पागल ही कह्या करे, बीं की परवाह मत कर्या, भगवान पर भरोसो रख्या, फिर देखो वो काम थारो कितो सुंदर होसी। तो अब नरसी जी कवे के मैं तो ठाकुर जी के भरोसे ही तो विश्राम करूं, और ठाकुर जी के भरोसे म्हारा तो सारा काम चाले, मैं कोई दुनिया के भरोसे नहीं हूँ, मैं तो बांके भरोसे ही सारे दिन राम राम जपूं और म्हाने ध्यान है कि म्हारे ठाकुर जी समय पर आकर के म्हारो सारो काम कर देसी। अब ठाकुर जी पर तो भरोसो घणो ही हो। अब जकी नरसी जी की लुगाई, बा नरसी जी ने ज्ञान देवे, कहे के देख्या, इतो ज्यादा विस्तार मत करो। ए जका मोटी है ना, जका के थे सागे रहो, ए कोई काम का नहीं है। नरसी जी कह्यो कि भाई बात मायरे के मायने तो अब तैयारी तो करनी पड़सी, तो मैं तो मोडिया ने ले जीसूं सागे, और तो मेरे सागे कोई जा कोनी भाई बंधु, तो मेरे तो यही है, परिवार वही है मेरो तो। तो अब नरसी जी की लुगाई है जकी, और नरसी जी ने बतावे बा, नरसी जी ने तो के कहवे, नरसी जी तो बीकी सुणता ही कोनी आ। बा तो बिचारी बताण लाग रही है आपकी भाईलियां ने। और नरसी जी की जकी लुगाई है बा के कहवे, मेहता जी तो मोडिया ने घेर घेर ल्यावे जी, मेहता जी तो मोडिया ने घेर घेर ल्यावे जी। एक ने बुलाए मोडिया दोय चार आवे जी। एक ने बुलावे मोडिया दोय चार आवे जी। चूल्हे पीछे ठंडी रोटी रहण नहीं पावे जी। चूल्हे में ठंडी रोटी नहीं भावे जी। छाछ भर भर पीसूं मैं तो कुंडा भर भर पोऊं जी। ओ छाछ भर पीसूं मैं तो कुंडा भर पोऊं। जाए पीछे मोडिया ने चूल्हे बैठी रोऊं राम जी। जाए पीछे मोडिया ने चूल्हे कने रोऊं जी। उठ सवेरे मोडिया तालाब माथे नहावे जी। उठ सवेरे मोडिया तालाब नहावे जी। जाए पीट्या मोडिया मर क्यों न जावे जी। जाए पीट्या मोडिया मर क्यों नहीं जावे जी। मुड मुडाया मोडिया लंबी राखे चोटी जी। मुड मुडावे मोडिया लंबी राखे चोटी जी। जाए काटा मोडिया की गर्दन लागे मोटी राम जी। जाए बाजे मोडिया री गर्दन मोटी जी। न्हाय धोय कर मोडिया लांबा काढे टीका जी। न्हाय धोय कर मोडिया लंबा काढे टीका जी। जाए पीटा मोडिया का दर्शन लागे नीका जी। ओ जाए मोडिया का दर्शन खोटा जी। इण प्रकार से नरसी जी की लुगाई बा कोसण लाग री। कहे के देखो मेहता जी, अब आप घर में तो काम लुगाई ने ही करणो पड़े, बा ही जिसी ही, पण अब आ मोडियां को सारो काम भी लुगाई ने ही करणो पड़तो, नरसी जी की पत्नी ने करणो पड़तो। तो बा पत्नी कवे के मैं तो अर चूल्हा का कने बैठूं ने जद ए ठंडी रोटी भी नहीं छोड़े। कुंडा भर भर के मैं आटो ओसणूं, बितो ही मैं पोऊं। पण मैं तो भूखी मरती आं मोडिया ने रोवती रहूं सारा दिन। मेरे तो पेट कोनी भरे, मेरे खातर तो रोटी नी छोड़े। और आंख्यां रा तो न्हाण घरां में न्हावे, घर में न्हावे, पण ए आंधलिया रोज की और तीर माथे न्हाण ने जावे तालाब के कने। और मैं सोचूं के हे म्हारा राम जी, हे म्हारा परमात्मा जी, एक दो मोडियो डूब के मर जावे तो चोखो रहे, पण ए नी मरे। जियां जावे, अब आगे तो नरसी जी अर गेल ना बे मोडिया, जाणे इंजन के लारे डब्बा, रेलगाड़ी सी, के जियां जावे बियां ही पाछा आ जावे। ए मोडिया के तो, आने तो खाटो चाहिए पीण ने और खीचड़ी चाहिए और बीं में भी घी चाहिए बोळ सार को। मैं तो आ मोडिया हूँ परेशान हो रही हूँ। नरसी जी कवे के तो इतनी चिंता है जे फेर बावली तू म्हारे सागे चाल ले। बा तो कहे मैं तो मरे ही नी जाऊं, मैं तो थारे सागे नी जाऊं। अब नरसी जी कह्यो कि भाई मैं तो, तू नी जासी तो के हो, काम तो सैं का ही नी निकले। अब नरसी जी एक गाड़ी तो बाने मिली गई, टूटी भांगी ही। अब साधुड़ा ने कहे हरि हर। अब हरि हर करता ही को कहने को मतलब सै ने नाका नाका कोनी कहे के चालो आपां जीमण चाल रिया। एक ने कह दियो बठे ही सै तैयार। अब नरसी जी गाड़ी के मायने तूंबा तूंबी भरे और नरसी जी बठे गाड़ी के मायने तूंबा तूंबी भरे, क्योंकि बाने तो भगवान को भरोसो। नरसी जी कह्यो कि भाई चलो भाई, आपणे कन जको सामान है वो तो आपां भर लेवां। अब नरसी जी धीरे धीरे आपकी व्यवस्था के मायने लाग गया। अब जियां आपां भी देखां तो समाज के मायने काम तो कोई नी करे, है ना, पण बी टाइम आपां ने तो आपणो काम करणो ही पड़े। नरसी जी के कने और साधन भी के हो बेचारा के कने, कोई साधन कोनी हो। निर्धन को खाली भगवान होवे। तो अब नरसी जी तो सोचे कि भाई ठीक है, आपणे कन तूंबा तूंबी पड़ी है, टोपियां लंगोटियां पड़ी है, और साधुड़ा सागे है ही, तो और के करस्यां, आंने ही आपां तो साथ लेकर के चालां। तो अब नरसी जी है जका गाड़ी के मायने तूंबा तूंबी भरे।